तो संगवारी हो, जतना नहाना रहिस नहा डरेन, अब कलर भी हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है फिर से एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज फिर से हमन मसूरी जाए के प्लानिंग बना रहे हैं और एती ला चुके हैं। अब ये रोड निकलबो सीधा और ये आप मन के बरमकेला रोड निकल एकदम। एकदम। कहाँ जाथन ललित? जी संगवारी हो, हमन जाथन मकरी वाटरफॉल नहाए बर, मस्त दिखत हे एकदम। तो संगवारी हो, फरफराती आए हैं तीन झन चघ के मोर गाड़ी में, फिर टघल गया है। ओतका टघल बस चल गया। तो लगे रहा ब्लॉग में, अभी थोड़ा पेट पूजा करथन हो गए। का है ललित? कछु हवे? हाँ, चलते। अउ कहाँ जाबे कला? तो फिर खाथन पीथन, ओकर बाद चलबो मकरी नहाए बा। अउ हमन के मोटा भाई मन चल दे हाय पहली ला। तो संगवारी हो, अभी नाश्ता वास्ता ले डरेन मस्त, ये दे पानी वानी व्यवस्था, काबर कि 12 बज चुके हैं और अभी हमन ये रोड में निकले हन। अब जाबो मस्त, ये दे गाड़ी निकल चुके हैं, लगे रहा वीडियो। हाँ, चलो चलो। तो मकड़ी के पहली पहली पहुंच चुके हैं और कुछ इस प्रकार आज तो बहुत ज़्यादा ही भीड़ है। वो दिन आए रहे हैं, तेती गाड़ी रखत बन जात रहिसे। फिलहाल देखा संडे के नाम में कितना ज़्यादा भीड़ है। तो अभी गाड़ी स्टैंड कर चुके हैं और ललित और कलश आगे निकल चुके हैं और बाकी हमन के मोटू भाई मन नहाए चालू कर डारे हैं। और आज मकरी के माहौल कुछ इस प्रकार है, जो कि अभी आगे चलबो और कुछ तगड़ा भीड़ है आज, कुछ कुछ मस्त दुकान लगे। फुल मजा आने वाला है संगवारी हो, लगे रहिए ब्लॉग में, अभी आप मन ला देखाबो मकरी वाटरफॉल। हाँ, मुंडा है, मुंडा है ब्लॉग में। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम। तो मकरी कैसे है तेला पिछला वीडियो में देख डारे हव, बाकी आज के कैसे भीड़ है तेला देखाबो। ये दे देख सकत ह, पानी कुछ इस प्रकार आत हे। आज मस्त पानी वानी गिरे हे, तो मस्त दिन में आए हन। आज संडे है, मस्त संडे धमाल चलही। छेरी, छेरी आजकल कुदवा देथे कलश के ऊपर। राइट लो भाई, कैसा लग रहा है? लगे माफियास, कदे जेल, कदे बेल लगे। ये मकरी आ चुके हैं हमन देख सकत हा। और यहाँ के माहौल कुछ इस प्रकार है, मस्त मजा ही। एती हमर टूरा मन आहे। हेलो कर, हेलो। तो लगभग ना संगवारी हो, जैसे कि मिरोनी में संडे संडे के हमारे यहाँ के लौंडा मन सब जावे ना भदभदाती, ओसने अभी मकरी में आहे सरसरौआ सब झन। अबे ते सब झन जात हे, का के लौंडा मन आहे। जय श्री राम। जय श्री राम। चलिए चलते हैं आगे तरफ, मतलब सब जतका चिन्हार के है ना आसपास के घर दिखे, वो सब आहे। और बाकी एती के माहौल कुछ ताबड़तोड़ दिखने वाला है। भीगी भीगी रातों में, मीठी मीठी बातों में, ऐसी बरसातों में कैसा लगता। गिरे बरसात पानी जैसे कोई कहानी से दिल से हो दिल तक जो। तो संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हैं मकरी वाटरफॉल में। और आप मन बहुत बहुत स्वागत है, आप मन ला दिखाते हैं मकरी वाटरफॉल के नजारा। बहुत भीड़ है। एक थोड़ा धीरे से कहा थे, आज अटका थे होगा, अच्छा मैं जोर से कहा था, हमन आ चुके हैं मकरी। अभी फुल तगड़ा क्रेज, मजा आने वाला है। जैद नंदन बाजा लाने होते, अभी नाचा थे, अभी फुल एती के माहौल कुछ इस प्रकार है। और एती के लकड़ी वकड़ी और जिन झाड़ देखे हैं, काट दे हैं। अबे जगह डायरेक्ट झरना दिखा, देख सकत हो ऊपर वाला। और बहुत जल्द चला दिखाबो और नहाबो, फुल मजा ही तुमन लग रहा ब्लॉग में। मिरोनी की तरह यहाँ भी क्रेज चल रहा है, अंदाजा लेके। तो भाई कैसा लग रहा है? पूरा एकदम मस्त। मकरी में फुल मजा आ रहा है। फुल, फुल नहाना है। फुल। क्या दे? Free water park, free water park, ये भाई, और मजा उठा। ये। बैगन। कब तक जुवानी लुकाबे रे रानी, कुंवारन ला कतका सताबे रे। ए टूरा मन रहिथे जुगाड़ मा, ए टूरा मन रहिथे जुगाड़ मा। अरे। हमारा मोटा दोस्त कलश भैया ऊपर से कूदने वाला है, टकला मुंडा भी चला गया है, पारख टूरा लोग भी चले गए हैं। कूदा रे मुंडा। कलश कूदो, कलश। पंछी बनूं, उड़ती फिरूं, मस्त। फुल भीड़ संगवारी हो, देख सकत हो, फुल ताबड़तोड़। कैसा लग रहा है? बाय दोस्तों। फुल क्रेज है, देख सकत हो, पूरा भीड़े भीड़ है, मजा आ जाता नहाए ला। कत्ता मजा आथे। फुल झरना, ताबड़तोड़ पानी। तो हमन आ गए हन मकरी झरना। तो पारख टूरा मन आए, कैसा लग रहा है जी? एकदम मस्त। गन्नू, कैसा लगा? भैया। मजा आ जाए पूरा। सिस्टम पाड़ देंगे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए संडे के दिन, मस्त मकरी फुल तगड़ा पानी जात हे, काबर कि कल बारिश हो रहिसे। और फिर आज पिछले वीडियो में देखे हो या कि एमन कटे वटे रहिसे, अभी टप्पा दिखी का ना, पूरा काट वाट दे नहीं लली। सब झरना कई ताबड़तोड़ मस्त गिरा था। और अभी मस्त फुल तगड़ा भीड़ है। शाहरुख खान वाली मार दो एक बार। तो ये वाला झरना ला तो देख डारा, चला बगल वाला झरना दिखा दन कैसे हवे तेला। बाकी अभी कटिंग वटिंग होए हे, नया रास्ता वास्ता बनिस हे, देख सकत हो कुछ इस प्रकार गिरत पानी है। तो चलो चलथन ओला दिखाथन कैसे हवे हिडन प्लेस के सारंगढ़ क्षेत्र के झरना। फिलहाल अभी हमन अमेजन के जंगल में आ गए हन, देख सकत हो कुछ इस प्रकार है अमेजन के जंगल में पानी मस्त जाए। कैसे लली? संगवारी हो, अभी हम अमेजन के जंगल दिखाबो, जेमा बड़े बड़े जानवर का है, वन मानुस, जंगली जानवर और कोबरा रखे जरा। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। कोबरा सोबरा मन कछु कहीं मन चघे वागे हे। थोड़ा हिडन प्लेस रहिसे, तब ओला थोड़ा रिवील करा, थोड़ा पानी आके तो मस्त आवे। जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है। आराम से जाओ हो, इतनी पूरा खतरा है। धीरे धीरे आ रे टूरा हो, स्लिप मार दी। भैया अभी गिर गिरी सचित देख। रप्पा, रप्पा। रप्पा, रप्पा। कुछ इस प्रकार माहौल है, देख सकते हो, फुल तगड़ा पानी गिरा, मतलब झरना, वाटरफॉल, मजा आ जाता है। अभी नया हिडन प्लेस है, काबर कभी एतिला नया उत्पन्न हो है। मतलब तीसरा वाला झरना में आ चुके हन और यहाँ के झरना वाला पानी कुछ इस प्रकार है, देख सकत हो पूरा तगड़ा पानी आथे, ओतिल भी पूरा झमझमा। और ये देख सकत हो, कैसा लग रहा है ललित? ये संगवारी हो, आप मन अमेजन के जंगल फुल एंजॉय करत हन। ऊपर से रहते हैं, हाँ। बस। तो संगवारी हो, जितना नहाना रहिस नहा डरेन, अब कलश भी तमका जल्दी चला होती बस। और बाकी तुमन ला ज्यादा एक्सप्लोर करे नहीं पाया, जो भी हवे जैसे भी, बाकी तुमन पिछला वीडियो में देख डारे हो। तो चलो चलथन नीचे डहान। पानी आज मस्त संगवारी हो, देखा का मिली। ये देख, का का मिला थे, देखा तो तरीको जिला। अमेजन जंगल आए हैं, अमेजन, सारंगढ़ जिले के अमेजन जंगल आए हैं। एकदम नहा धो के टनाटन हो चुके हैं। अब हमन जाथन घर। तो चलिए, आप खाबो पीबो तो नहीं बतान, तो मिलथन अगला ब्लॉग में। ब्लॉग ला एंड करथन। और थोड़ा आज के ज्यादा गोठ बात नहीं होइसे, काबर कि ज्यादा नहाए वहाए और माइक में पानी वानी चल देथे, तो आवाज समझ नहीं आए, ओकरे वजह से गाना ज्यादा डाले होही। तो संगवारी, चलो आज के वीडियो ला एंड करथन, मिलथन अगला ब्लॉग में, तब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन भाई एक बार विजिट करा, लास्ट बार।